श्री गायत्री भुजङ्गस्तोत्रम्। उषः कालगम्यामुदात्तस्वरूपाम् अकारा प्रविष्टामुदाराङ्गभूषाम् अजेशादिवन्द्यामजार्चाङ्गभाजाम् अनौपम्यरूपाम् भजाम्यादिसन्ध्याम् सदा हंसयानाम् स्फुरद्रत्नवस्त्राम् वराभीतिहस्ताम् खगाम्न्यायरूपाम् स्फुरत्स्वाधिकामाक्षमालाम् च कुम्भम् दधानामहम् भावये पूर्वसन्ध्याम् प्रवाळप्रकृष्टाङ्गभूषोज्ज्वलन्तीम् किरीटोल्लसद्रत्नराजप्रभाताम् विशालोरुभासम् कुचाश्लेषहाराम् भजे बालकाम् ब्रह्मविद्याम् विनोदाम् स्फुरश्चन्द्रकान्तम् शरश्चन्द्रवक्त्राम् महाचन्द्रकान्ताद्रिपीनस्थनाढ्याम् त्रिशूलाक्षहस्ताम् त्रिनेत्रस्य पत्नीम् वृषारूढपादाम् भजे मध्यसन्ध्याम् षडाधाररूपाम् षडाधारगम्याम् षडध्वातिशुद्धाम् यजुर्वेदरूपाम् हिमाद्रे सुताम् कुन्ददन्तावभासाम् महेशार्ददेहाम् भजे मध्यसन्ध्याम् शुषुम्नान्तरस्थाम् सुधासेव्यमानामुकारान्तरस्थाम् द्वितीयस्वरूपाम् सहस्रार्करश्मिप्रभासत्रिनेत्राम् सदा यौवनाढ्याम् भजे मध्यसन्ध्याम् सदा सामगानाम् प्रियाम् श्यामलाङ्गीम् अकारान्तरस्थाम् करोल्लासिचक्राम् गदापद्महस्ताम् ध्वनत्पाञ्चजन्याम् खगेशोपविष्टाम् भजे मास्तसन्ध्याम् प्रगल्भस्वरूपाम् स्फुरत्कङ्कणाढ्याम् अहम् लम्भमानस्थनप्रान्तहाराम् महानीलरत्नप्रभाकुण्डलाभ्याम् स्फुरत्स्मेरवक्त्राम् भजे तूर्यसन्ध्याम् सदा तत्त्वमस्यादिवाक्यैकगम्याम् महामोक्षमार्गैकपाथेयरूपाम् महासिद्धविद्याधरैः सेव्यमानाम् भजेऽहम् भवोत्तारणीम् तुर्यसन्ध्याम् हृदम्भोजमध्ये पराम् न्यायमीडे सुखासीनसद्राजहंसाम् मनोज्ञाम् सदा हेमभासाम् त्रयी विद्यमध्याम् भजामास्तु वामो वदामा स्मरामः सदा तत्त्वदैस्तूयमानाम् सवित्रवीम् वरेण्याम् महाभर्गरूपाम् त्रिनेत्राम् सदा देवदेवादिदेवस्य पत्नीम् अहम् धीमहित्यादि पादैकजुष्टाम् अनाथम् दरिद्रम् दुराचारयुक्तम् शठम् स्थूलबुद्धिम् परम् धर्महीनम् त्रिसन्ध्याम् जपध्यानहीनम् महेशीम् परम् चिन्तयामि प्रसीद त्वमेव इतीदम् भुजङ्गम् पठेद्यस्तु भक्त्या समाधाय चित्ते सदा श्रीभवानीम् त्रिसन्ध्यस्वरूपाम् त्रिलोकैकवन्द्याम् समुक्तो भवेत् सर्वपापैरजस्रम् इति श्री गायत्री भुजङ्गस्तोत्रम्।